200 अरे 200 200 50 गो और निकाल बाबू। मने एगो झूठ बोले खाती 200 रुपया कम बका। अरे बाबू बरनलवा के पता लग जाए कि ओकर बियाह काटे वाला हम ही है तो हमरा के हौसला में दाब के पका दी बाबू। दे 50 गो और दे बाबू। ना मने दे बाबू 50 गो और दे बाबू। 10 गो कम है बाटे। हाँ सनीचर का पार्टनर शादी के मजा लेता रहा कि ना? ओहिंगा लुका छिपा के बाकी अपन ते बताओ। हाँ पार्टनर सब ठीक बा। अरे कोनो फिकर के बात नहीं है। हाँ उनकर पापा आयल रहले पूछे लेकिन लड़की सब झूठ बोल देली सन। हाँ अच्छा ऐसा कोनो बात हुई तो हमके जरूर बताइए। हाँ ठीक बा। लदुआ ता पहले। अरे राजू बड़का खिलाड़ी बा भाई जनला। कोनो फिकर के बात नहीं है। कोनो के सके नहीं खे कि लड़की वहाँ भी आ। हाँ तो तेज तो बेटा थुलुए थे लहे बाती तेज लईती ते ले तो भाग्यो दइल आइदा तेऊ को पतो ना चलल तुलते नाती। पिंकी अरे कहाँ बाड़ू? ल एजा बाड़ी आ गई। तू एजा बाड़ू? हाँ और बतावा का हाल चाल बा? बढ़िया बा। उस दिन तो खूब मजा आयल रहे ना शादी में। बहुत मजा आयल। का हो आज केने बिजली गिरावे के बा? तोहरा छोटका भैया पर आज तो उनकर ब्रह्मचारी न बच पाई। राम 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 कैसे उल्टा सुल्टा बात करत तारू? का उल्टा पुल्टा बात करत तानी? प्यार में सब जायज होला। और बतावा तोहर छोटका भैया कहाँ बाड़े हो पिंकी? हाँ गइल हो ये खेत खरियानी में। अच्छा खलियानी में। हाँ। तो आज तो खलियानी में इधर ही हुई। ओके बाय। आज तो गइल तोहर भैंसिया पानी में। एक ऐसा लड़की बिया हाथ गोड़ धो के हमरा मरद के पीछे पड़ गई बिया।